सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया के ऐतिहासिक गांधी मैदान में आयोजित करल गेल एनडीए के तरफ से पहला चुनावी रैली, जेकरा में भाजपा के अध्यक्ष जेपी नड्डा, प्रदेश अध्यक्ष संजय जायसवाल, जदयू नेता आर सीपी सिंह के अलावे ढेरे नेता भाग लेलन। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 70,73,958 तक पहुंच गया। अब ले 1,08,523 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 60,98,259 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,96,268 तक पहुंच गया। अब ले 946 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 1,84,224 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। कोरोना के 80% मरीज में न देखल गए कोरोना के सामान्य लक्षण, ऐसा स्वास्थ्य विभाग के कहना है। स्वास्थ्य मंत्री डॉक्टर हर्षवर्धन कहल का कि कोई धर्म ये न कहा है कि पर्व त्योहार बहुत धूमधाम से मनावल जाए। पूर्व मुख्यमंत्री फारूक अब्दुल्ला दिलन है विवादित बयान। वो कहलका है कि चीन के मदद से जम्मू कश्मीर में फिर से बहाल हो जाए धारा 370। कोरोना के चलते सीबीएसई 10वीं और 12वीं के सिलेबस में 50% कटौती करे पर विचार कर रहा है। लम्हर समय के बाद कामाख्या मंदिर भक्त सभे लेल खोल देवल गेल। विश्व मगही परिषद नई दिल्ली आयोजित कैलक 7वां अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल, जेकर तहत कवि गोष्ठी के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता डॉक्टर भरत सिंह और संचालन संजीव मुकेश कैलका। सीबीआई शुरू कैलक हाथरस कांड के जांच, मुख्य आरोपी संदीप पर दर्ज कैलक मुकदमा। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,76,11,816 तक पहुंच गया। अब ले 10,79,268 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 2,82,02,212 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अमेरिका में नौकरी देवे के नाम पर भिड़लन राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप और बाइडेन। नेल्सन मंडेला के केस लड़े वाली भारतीय मूल के वकील प्रशीला जाना के दक्षिण अफ्रीका में मौत हो गया। संघर्ष विराम के बादो अजरबैजान और आर्मेनिया में झड़प जारी है। पाकिस्तान में सुन्नी मौलाना डॉक्टर आदिल खान के हत्या कर देवल गया। खबर है कि पाकिस्तान में हिंदू मंदिर में कैल गेलक है तोड़ फोड़। गया जिला में 9000 दिव्यांग और 80 बच्छर से ऊपरे के बूढ़ पुरनिया ले पोस्टल बैलेट भेजल जाए। गया जी के गांधी मैदान में होल एनडीए के चुनावी सभा। जेपी नड्डा कहल का देश मोदी के हाथ में सुरक्षित है और बिहार नीतीश के हाथ में। संजय जायसवाल कहलन, जे नीतीश के साथे न हत वो हमरो साथे न हथन। आर सीपी सिंह एगो अलगे नारा देला, भाजपा जदयू हम फिर केकरो में न है दम। बाकी ई जनसभा में सोशल डिस्टेंसिंग के ख्याल न रखल गया। बजीरगंज के बिच्छा गांव में अर्जक गायक बालेश्वर प्रसाद के याद में आयोजित कैल गेल शोक सभा, जकरा में ढेरे लोग भाग लेला। राजस्थान एटीएस के कस्टडी से हथकड़ी समेत एगो होटल से भाग गेला कैदी। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल्स सनराइजर हैदराबाद के 5 विकेट से त दोसरका मैच में मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल के 5 विकेट से हरा दिलक। राफेल नाडाल 20वां ग्रैंड स्लैम जीत के रचलन इतिहास। युवा संघर्ष फुटबॉल टूर्नामेंट के फाइनल में बाबा शिवशंकर फुटबॉल क्लब धमनिया नटराज फुटबॉल क्लब पतेज के शूट आउट में 2-0 से हरा दिलक। और जहां तक मौसम के सवाल है मौसम विभाग सूचना दिलका है कि अक्टूबर महीना में रिकॉर्ड 52 मिलीमीटर पानी बरसे के बादो गर्मी 33 डिग्री है। ये एगो ग्लोबल वार्मिंग के प्रकोप हो सका है। आसमान में छिटफुट बदरी भी आवित है, पानी भी जहां तहां बरस जाइत है, माने मौसम करवटिया ले रहलक है। अपने लोग से निहोरा, मुंह और नाक पर मास्क लगाथे, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे और चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।